जय जोहार संगवारी हो, आज के हमर एक और न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन ह दवाई छिते ला हन अपन उरीद खेत में। देख सकत हो दे उरीद खेत, और कितना मस्त दिखत हे अपन नज़ारा ह। और ये पार अउ संगवारी हो, ये पार सिता गे और मोला ये पार सितना हे संगवारी हो। चलो तो सिंचथंव मैं ह। तो संगवारी हो, फाइनली वो पार सिता गे और ये पार और सितना हे, जो वहाँ दे बाबू जात हे वो तरफ। तो ये पार सितना हे अपन ला, उरीद बोआ हे यहू पार। तो चलो पूरा ला सीत के जाना हे। तो संगवारी हो, ये वाला हमर एक और डोली हे, जेमा बाबू ह सीतत हे वो दे, वो तरफ दे सीतत संगवारी हो। और मस्त छाँव हे मेरा। और इतना घाम हे संगवारी हो, देख सकत हो कितना घाम हे, ओखर बावजूद हमन ह दवाई छिते ला हन। हमर पानी वहाँ से, ये में पानी डोहर तो संगवारी हो दे। तो संगवारी हो, मस्त दवाई छित के आ गे हन और खाना में खात हन मस्त संगवारी हो। और खाना में देख सकत हो, हाँ, खेड़हा भाजी हे और बरबट्टी और गंवार फल्ली, जो कि मस्त लगत संगवारी। और खाथन, चलो। तो संगवारी हो, मोला फिर से आज एक बुकिंग में जाए ल पड़त हे छट्ठी वाले। तो फिर से अपन गाड़ी ला थोड़ा से धो दे हाँ, पानी वानी में मार दे हाँ और मस्त चमकत हे। इतनी बार बइला बंधाए हमर संगवारी हो। तो चलो फिर मिलथन हमन ह छट्ठी वाले गांव में और यहाँ से फिर बुकिंग ले हम। तो मजा आ जाथे संगवारी हो बुकिंग में जावे त। तो चलो चलथन हमन ह बुकिंग में और मस्त मजा आ गे। तो संगवारी हो, ये हरा हमर प्यारा से घर और मैं निकल चुके हूँ पानी वानी बोतल लेके। और ये हरा संगवारी हो प्यारा से हमर गांव के मंदिर, जो कि बेहतरीन हे संगवारी हो। संगवारी हो, मोला फिर से अकेला जाए ला पड़त हे गाड़ी में। और हमेशा मैं संगवारी हो अकेला चलता हूँ गाड़ी में, काबर कि अकेला सफर करता हूँ संगवारी हो गाड़ी में। अकेला ही में मजा हे गाड़ी में सफर करे से, मजा आए से। चलो चलथन हमन ह। संगवारी हो, फाइनली मैं गाँव में पहुँच गया हूँ। गाँव में अपन ला जाना हे और वो गाँव ये हरा संगवारी हो और एक ध्यान में जाना हे फिलहाल अंदर। और तार मन देख सकत हो संगवारी हो, गाँव में इतना नजदीक नजदीक में रथे, काय बताऊँ आप मन ला, भारी तकलीफ होथे संगवारी हो गाड़ी चलाए में। का बोलथे, नजदीक रथे तो चलो गाँव के नज़ारा देखा, मतलब ध्यान में रहन। तो फाइनली संगवारी हो, हमन ह गाँव में पहुँच गए इंटर। और ये हरा यहाँ के दिहान और मस्त छाया में अपन गाड़ी खड़ा कर दें ताकि धूप में एक टिपा मत गाड़ी हे। और यहाँ से हम जाना हे सलिहा लोहारा के पास, ठीक हे संगवारी हो। तो चलो सब लोग बैठी, ओकर बाद निकलबो यहाँ से। तो ये ब्लॉग में आप मन ह कंटिन्यू बने। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हो गाड़ी में सब कोई चघत हे अभी फिलहाल। ओकर बाद यहाँ से अपन ला निकलना हे। संगवारी हो, वहाँ से निकल गया और हम यहाँ से बैठे हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन गांव में पहुंच गए हन। ये हरा गांव और हमरे गांव के मन बैंड पार्टी वाले भैया मन ह, देख सकत हो, पोंगा ओंगा ल बांधत हे और नेतराम धुमाल पार्टी वाले और एक टुडू राम पटेल होथे, तातक मास्टर बैठे संगवारी हो। और का बोलथे, एकर बैंड पार्टी भी बजही और छट्ठी मन लाहे संगवारी हो, एला बजवाए बर। तो एमन अभी सेटअप वेटअप करत हे अपन सेटअप ला। और देखो कतका मस्त बजाथे एमन ह। और सब उतर गे दे, देख सकत हो दे। संगवारी हो, एमन नाचे बर पूरा तैयार हो चुके, देख सकत हो पूरा बैठे अभी एमन ह। और एकर गुदुम हे एक ठन दे और तासा के दो और डेग ढोल हेवय और साइकिल में रेडी हो गए। अभी एमन बजाने वाला हे, तो चलो एकर इंट्रो। तो संगवारी हो, मेरा हमर भैया ह बेस वेस ला कसत हे, का कथे गुदुम ला, ताकि अच्छा से बेस मारा इसे कहिके। संगवारी हो, डांस वांस हो गए। हमर टुलू भाई बढ़िया बजाइस हे, अब नाश्ता पानी होही और बस पूरा कोई थिरात हे संगवारी हो, पानी वानी पियत हे, काबर बजात बजात थक गए ना। अब डांस पूरा हो गया, अब नाश्ता वास्ता करबो, अब घर जाते। चलो संगवारी हो, हमला नाश्ता के रूप में जलेबी और का बोलथे, खारा दे, देख सकत हो तो जलेबी, देखा जलेबी, तो जलेबी और एक जलेबी और मोरो जलेबी। तो सबो कोई खात हन संगवारी हो, ओकर बाद हमन खाना वाना खाबो, ओकर बाद यहाँ से निकलबो। कंटिन्यू बने रहो। बोल, कुछ बोल। तो दोस्तों, कंटिन्यू बने रहे। जय जोहार। तो संगवारी हो, बहुत ही मतलब घाम धूप हे, गर्मी हे, सकल मन पूरा कलुआ कलुआ दिखत हे, देखे का कल्लू कल्लू दिखत हे। और नेतराम भाई इतना मस्त बढ़िया तासक बजाथे संगवारी हो। और खाना वाना खाबो, ओकर बाद घर के लिए वापसी होबो। तो ब्लॉग में अपन कंटिन्यू बने रहो। और टुलू उलू का करत देख सकत हे दे। और एती बर गाँव ऐसे हे संगवारी हो, गाड़ी हमर एमेर पार्किंग कर दे हे। और का बताना आप, मतलब बैठे बेचारा मन ह एकदम थक गए संगवारी हो। काबर मन बाइक में आए और मोला जाए ला पड़ी अपन बड़े गाड़ी ले लेके, काबर कि मैं बुकिंग में संगवारी हो। तो इमन अपन रास्ता ना। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। तो मिलथन संगवारी हो हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।